बोलावे आद्यारे माई। काई को? जना सेवा भाया वर्णन कीधो। काई कीधो? आदि माया शक्तिन वर्णन कीधो। हा, हा। आणि वो वर्णन कसो कीधो? कसो कीधो? श्री जगदंबे नमः। हा, हा। नमो नमो तू जगज्जननी, नमो नमो तू कुलस्वामिनी, नमो नमो तू आदि माया कार्यरंभी नमस्तुते। अष्टभुजा पररूपिणी शिवे प्रिय मन कदिनी, अदहर के वरदायिनी शिवे मुंडाणी नमस्तुते। नाम तुझे सुमंगल, रूप तुझे सुमंगल, कीर्ती तुझी बहुमंगल, महामंगले नमस्तुते। जय जगदंबे कुलकंदे चिन्मय स्वरूपे परमानंदे, भक्त हृदय बिंदली मिंदे, मंगल भगिनी नमस्तुते। मंगलयतन मंगल भगिनी, मंगल कारिके मंगल स्वामिनी, प्रिय नमले मंगल जननी, मंगल चिंतनी नमस्तुते। कमलानने कमलासने कमलानये कमलावसने, कमल करे कमल भूषणे, कमल नयने नमस्तुते। असे कमळेरे फुलेर माई तू रेवाळ छी। आणि कमळेर आणि जसो फुलेर जसो सुगंध, जसो तारो सुगंध आणि तारो रूप आणि तारो अगाध रूप छ। करतानी जना असं नमन करतानी सेवा भाया आणि ओवीन सुरू कीधो। वा, वा, वा। आणि ओवीरे माई काय को? काय को? मागील प्रसंगी गत कथार्थ देवी वर्णी गुरु महात्म्य। तया अवसरी सेवादास प्रेमे पुछती अंबिकेसी। शाबास। एक गुरु महात्म्येर वात। हा। हे वात जना सेवा भाया जगदंबा देवी की वन। हा, हा। तो गुरु महात्म्येर वात जो छ, लारेर कथा, जो लारेर कथा आणि मीठो पडो डगर को आणि एक कथा रे माई, 16वे कथा रे माई। हा। जना गुरु महात्म्येर वात की, जना सेवा भाया को ई वात तो कलो मार मनेमा छ। जना सेवा भाया दुसरे ओवीरे माई काई को? काई को? सेवा भाया को जना। हा। तया अवसरी बोले सेवादास। जना सेवा भाया। हा। ओ ओवीरे माई को याडी के लागो, ई वात जो तू गुरु महात्म्यार जो वात केरी छी। शाबास। अरे ई के लागो मारे मनेमा आगडी ती छ। छ, छ। ई वात मार मनेमा छ तो कोई वात तू केती नी, पण ये वातेन के लागो मन। हा, आणि सविस्तर मन क। गुरु कु रच आणि शिष्या कु रच आणि दोईरो नातो काई रच। शाबास। आणि येना जना जगदंबा देवी की, तया अवसरी बोले भवानी, विद्या शिकावा गुरु पासूनी, विद्या पुस्तक चित्रीचे पाणी, कोण पिऊनी तृप्त झाले. वा, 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 वा। जसो काई एखादी मनक्या तावडे माईती जरी काई आयो, हा, हा। तो वो तरसेती के जगो वरो व्याकुळ मुंडो वे जावच। शाबास। आणि जना वो पाणी पीवच, हा, हा। जना वो पाणी के जगो अमृतेन अतरा मिठो लागच। शाबास। जसो पाणी मिठो लागच, वसो पाणी आपणेन पियेर छ। हा, हा। करतानी जना गुरु शिवाय के जगो मार्ग मळे नी करता आदि माया शक्ती की, जना सेवा भाया को याडी के लागो, अब ये टेमेन म कत जाऊं धुंडेन। आणि तू गुरु तू ज वेजो। शाबास। करतानी सेवा भाया वन गुरु केतानी मानो आणि जना वन भक्ती दिनी भक्ती। गुरु बिना तुन ज्ञान कळेनी। ए भाई बिना, भाई बिना तुन देव मळेनी। समुद्र मोठो, समुद्र मोठो, पोये बिना पर लागेनी रा। भाई बिना, भाई बिना तुन ज्ञान पायेनी। ए भाई बिना, भाई बिना तुन देव मळेनी। समुद्र मोठो, समुद्र मोठो, पोये बिना पर लागेनी रा। ओ समत संतेन नमस्कार। वा, वा, वा। मावलीन नेरो सागर। हा, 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 हा। ओरे बिना, ओरे बिना तुन ज्ञान मळेनी। हे गुरु बिना, गुरु बिना तुन देव मळेनी। समुद्र मोठो, समुद्र मोठो, पोये बिना पर लागेनी रे। समुद्र माई देख गारगोटी रच। हा, हा, हा। अन वो माई अंगार भुकेन दिसावच। बोल भाई बोल। बिना, गुरु बिना तुन नेण आयेनी गुरु बिना। हे गुरु बिना, गुरु बिना तुन ज्ञान कळेनी। समुदर मोटो, समुदर मोटो, कोई बिना परलंगेनी रे। समुद्रेर माई, हा, गारगोटी रच। रच। पण गारगोटी रच, पण वो समुद्र पाणीती वला जायेर छेनी, ओर माई अंगार का रच? वा, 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 वा। ओर माई अंगार छ। हा, हा। पण अंगार केरी नेण आयेनी, नेण। आयेनी। पण अंगारेन जर देखे सारू। शाबास। परकन आपणे अनुभवेम ले सारू। हा, हा। तो ओर सारू सद्गुरु चावच, सद्गुरु कृपा झाली। हा, इमारत फळाली। ए इमारतेन फळ जर लायेर। हा, हा। तो ओर कृपा चावच, कृपा। चावच। सद्गुरु कन देख पारसेरी कन। वा, वा, वा। लोखंडेरो सोनो बनच ओरे कन। हा, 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 हा। समुदर मोटो, समुदर मोटो, कोई बिना परलंगेनी रे। ओ सद्गुरु कन देख पारसेरी कन, देख पारसेरी कन। हा, हा, हा। लोखंडेरो सोनो बनच ओरे कन, बनच ओरे कन। अरे बोल भाई बोल। ओरे बिना, ओरे बिना सोना मळेनी। ए गुरु बिना, गुरु बिना तोन ज्ञान कळेनी। समुदर मोटो, समुदर मोटो, कोई बिना परलंगेनी रे। हेन सद्गुरु कन जाय परा काई मळच? हा, हा। हा, ओर कन एक पारसेर खान छ। छ, छ। आणि वो पारसेर खान जना लोखंडेन जर लागी। हा, हा। जना सोनो बनच, सोनो। बण जावच। हमारे सतनामेरे माई नारायण। कोण छोरा नाम काई को? हा, दत्ता नारायण जाधव, रेवाळ कोलूर तांडा, ओर सामेती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। गुरु बिना, गुरु बिना तोन ज्ञान मळेनी। भाई बिना, भाई बिना तोन देव पायेनी। समुदर मोटो, समुदर मोटो, कोई बिना परलंगेनी रे। अन सतगुरु कन देख पारसेरी खान, देखो पारसेरी खान। वा, वा, वा। सोनो बनच ओरे कन, बनच ओरे कन। बिना काई सोनो मळेनी। गुरु बिना, गुरु बिना तोन ज्ञान कळेनी। समुदर मोटो, समुदर मोटो, कोई बिना परलंगेनी रे। अने गगनेरे माई देख सूर्या रच जना उदेवच। वा, वा, वा। गगनेरे माई वजाळो पडच, परकास पडच। अरे बोल भाई बोल। बिना, बिना तोन देव मळेनी। ए गुरु बिना, गुरु बिना तोन ज्ञान कळेनी। समुदर मोटो, समुदर मोटो, कोई बिना परलंगेनी रे। है ना? जना सूर्यारो जना उदयच काई वच। हा, हा। जना गगनेर माई कजको प्रकाश पडच। पडच, जते, पडच। ताणू वरो उदय वेनी। हा। वते ताणू कजको ई प्रकाश पडेनी। जते ताणू ए घरेरे माई अंधारो छ। हा, हा। ए घरे माईरो जते ताणू अंधारो निकळेनी। शाबास। आणि वते ताणी कजको प्रकाश पडेनी, प्रकाश। पडेनी। अजून जना अंजन लागच, जना अंजन लागच। अरे वा, वा, वा। धन जना दिसावच, जना नेणे माई आवच। हा, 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 हा। बिना, बिना तोन देव मळेनी। गुरु बिना, गुरु बिना तोन ज्ञान कळेनी। समुदर मोटो, समुदर मोटो, कोई बिना परलंगेनी रे। है ना, वो सद्गुरु कन कजको जना काई आपणे आकीन कजना आंजन लागच। शाबास। जना आंजन जना लागी। हा, हा। जना जमी माईरो काई एक तांदी गुप्त धन विये। शाबास। तो वो गुप्त धन कजको जना मुणागा। आकी मुळांग दिकाय लाग जावच, दिकाय ना। लाग जावच। जना पुण्य वो दृष्टि कन गजगो जना प्राप्त करणू लागच। हा, हा। जना, हा। आणि आपणे घरे मायरो जना अंधारो निकळ जावच। शाबास। जना वो प्रकाश जना पडच। हा। जना वो प्रकाश गजगो चारी वडी, हा। आणि पसर जावच, पसर। जावच। तो मनी आरो भरमा जायनी। गाडी मारी मर पायनी रे। मनी आरो भरमा जायनी रे। गाडी मेला हरी मर पायनी रे। मनी आरो भरमा जायनी रे। गाडी मेला हरी मर पायनी रे। आरो भरमा जायनी रे। गाडी मेला हरी मर पायनी रे। ओ, आकाश माई चांदा तुरिया रच, चांदा तुरिया ओ रच। वा, वा, वा। वरो परकाश पुरतवीन दच, पुरतवीन दच। आयनी रे, गाडी तुरा हरी मारो पायनी रे। आरो भरमा जायनी रे, गाडी तुरा हरी मारो पायनी रे। जना चांदा सूर्या जना ये पृथ्वीर माई चांदा सूर्या छ। छ, छ। आणि वो जतेताण वो चांदा सूर्यान आपण देखा कोनी। हा, हा। आणि ये पृथ्वीने बजाळो तस आणि वो चांदा सूर्यान र। शाबास। तो आपणेन कसं नेण काई जायवाळो कोनी, रायवाळो कोनी। वेतो। आणि ये रूप देखेवाळ, आणि रूप देखायवाळ ये चांदा सूर्या छ करतानी, हा। आणि ये गगनेर माई कसं वजाळो छ, वजाळो। एकाचे परिया ओ रुमाली रच, साधी रुमाली ओ रच। हा, हा, हा। अन ओरिया सावली एकाचे ना उदच, एकाचे ना उदच। बोल, बोल, बोल। रे बिना तंडो पणो आये रे, होते ताणे हरी मारो पाये रे। मनी आरो भरमा जाये रे, गाडी भरो हरी मारो पाये रे। फेर आकाशेर उपर्या, हा। तो रोमाली। हा। जतताई रोमाली छ। छ, छ। करतानी ना जे आकाशेर उपर्या कसं को। हा। आणि थंडो पणो छ। वा, वा, आणि वा। आकाशेर माई पाणी छ। हा। आकाशेर माई समुद्र छ। छ, छ। आणि समुद्र, हा। आणि तीन प्रकारेर न समुद्र छ। कुणसे, कुणसे? एक खारो छ। हा, हा। एक थंडो छ। एक गरमो छ का? एक गरमो छ। वा, वा। आणि जना एकांदी काई मनक्यान काई रीस आवच। आवगी। रीस जना आवच ना, हा। वो गरम पाणी कसं को मनक्यान गरम करनाकच। करनाकच, करनाकच। आणि जना उत काई एकांदी शांत वे जावच। हा, हा। एकांदी लढाई मारन कक, एकांदी बोलन कक मनक्यान। तो घाम फुट जावच। जना घाम फुटच। शाबास। जना कसं को मनक्यान थंडो पणो वच, थंडो पणो। वच। तारी कच आकाश माई दी सोत्रा ओ रच, दी सोत्रा ओ रच। वा, वा, वा। ओरे कनेती ज्ञान ध्यान मळच, ज्ञान ध्यान मळच। हा, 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 हा। ओरे बिना ज्ञान काई आये रे, जसे ताळे तोरा हरी मारो पाये रे। मनी आरो भरमा जाये रे, जसे ताळे तोरा हरी मारो पाये रे। जना आकाशेर माई काई रच? काई? जना दी श्रोत्र। हा। ओ दी श्रोत्र कनेती। शाबास। ज्ञान कळच। कळच। भजन कळच। कळच। ज्ञान कळच, अर्थ कळच, खारो कळच, फिको कळच। शाबास। हा, आणि वरे कनेती ज्ञान मळच, ज्ञान। मळच। काई कच? मनी आरो भरमा जाये रे, जसे ताळे तोन हरी मारो पाये रे। मनी आरो भरमा जाये रे, जसे ताळे तोन हरी मारो पाये रे। ओ, आकाशे माई देख जीवागिरी रच, सती जीवागिरी रच। वा, वा, वा। ओरे ऊपर सरस्वती बेसच, सरस्वती बेसच। हा, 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 हा। मिठो बोल आये रे। जाळे रे, जत ताळे तोर हरे मारो। हे ना आकाशे माई आणि जिव्हा गिरी रच। वा, वा। मनक्यान काई बोलतू आवच नी। बोले बोलेरे माई, बोलता बोलता चळ पडे, जिभीस नाही हाडे, शब्द गेले वाकुडे। क्षमा करा तुम माय बाप कच। हे शब्द कतेती निकळच? हे जिव्हा गिरी प्रिया। जना सरस्वती आन जना बेसच। शाबास। आणि वतेती आणि मिठो बोल मळच, मिठो बोल। मळच। म्हणजे काई रे आकाशेरे माई? काय? आकाशे माई जठर अगनी, ओ राजा जठर अगनी रच। वा, वा, वा। अन वरे कनेती देख गरम वच, साची गरम वच। देवी तारो हाजम वे। जत ताळे तोर हरे मारो पाय रे। ए मनी आरो भरम जाय रे, जत ताळे तोर हरे मारो पाय रे। करता हे आकाशेम जठर अग्नी रच। कत हे ब्रह्मांडेरे माई जठर अग्नी रच। आणि वो अन्नेन कच जको हजम करावच। वा, वा, वा। करतानी एखादी मनक्या काही उपरेती पाणी पडू करच। हा, हा। जना आपणेन सी लागच, जना आपण ओढाचा। शाबास। पण जना वो सीयेर माईतू भार जान जना संडास करेची। हा, हा। जना ओर माईती सुद्धा धुवाडो निकळच। गरम निकळच, गरम। वो कतेती निकळच? कतेती? जठर अग्नी कनेती सप्लाई वच, सप्लाई। वच। हे हमारे सतनामेरे माई हरी भिकाजी राठोड रेवाळ मसलगा तांडा, हमारे भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। करता असं एक मनक्यान एक भरम छ। छ, छ। ई जते ताणू ई भरम जायनी। हा, वो ताणी। वते ताणू कचको आपणे मनक्या और सेवा भाया आपणेन प्राप्त वेनी, प्राप्त। वेनी। तारो विषय म जो भजन बोलरो तो। हा, हा। ओ विषय उपरांत काई भजन आवच ना भजन। आंग, जतरा ये भजन आंग बडातू आवच। शाबास। जना आंग लेजावच, जना जरा जरा वरो रूप बणच। हा, हा। हा? हा। जते ताणू आपण वन वन वजर रोक दिने केलं। शाबास। विषय वत थम जावच। शाबास। करताई वो लारे विषयेन वो आंग लेजार कोशिश करू छू। हा। करताई कच, ए नासिवंत, ई नासिवंत पुन्हा मळच काई रे? नासिवंतेन ओळखेचो काई रे? हा, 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 हा। नासिवंत पुन्हा मळच काई रे? साचिवंतेन देवना मळतो काई रे? नासिवंत पुन्हा मळच काई रे? साचिवंतेन ध्यान दिले तो काई रे? नासिवंत पुन्हा मळच काई रे? साचिवंतेन ध्यान केले तो काई रे? परलोक देख साधे कारण, साची साधे कारण। वा, वा, वा। गुरुरी चावच दर्शन, चावच दर्शन। हा, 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 हा। भावे माई लायच काई रे? साचिवंतेन ध्यान केले तो काई रे? नासिवंत पुन्हा मळच काई रे? साचिवंतेन ध्यान केले तो काई रे? जना ही लोकेन जर साधेर, हा, तो जाणतेर संगत चावच। वा, वा। परलोक जर साधेर, हा, तो वन सद्गुरु चावच, सद्गुरु। चावच। सद्गुरु कन जायरो प्रिया। हा। आणि वो सद्गुरुन काई पूछेरो? सद्गुरुन देख काई पूछणू, जाण काई पूछणू। वा, हा, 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 हा। अन भाव एक भाव वजी लेणू, साची भाव वजी लेणू। बोल, बोल, बोल। ए महिला ना दिसे तो काई रे? साचिवंतेन ध्यान केले तो काई रे? साचिवंत फेरा मळच काई रे? साचिवंतेन ध्यान केले तो काई रे? एना सद्गुरु कने जाय काई पूछणू? हा। काई कच? हा। सद्गुरुसी काहे पुसावे? हा, हा। ती कळेना स्वभावे। वा, वा। अन्न भावे एक भावे दोन्ही गोष्टी पुसाव्या। शाबास। अन्न भाव, हा, आणि एक भाव। हा। ही दोई वात जना सद्गुरु कन पूछणू लागच, पूछणू लागच। पूछतानी आपण जो अनुभव मा लेर छ, जो, हा, आपण करेरो छ, हा, आचो आणि बला येन परखन देखेर छ, आणि कुणसे मार्गेन आपण जायेर छ, वन परखन गाठ बांधेर छ, गाठ बांधेर छ। ओ सेवा हो लाले। राम।